अबूझमाड़ के नक्सली मुठभेड़ म दू झन घायल जवान ला रायपुर के निजी अस्पताल म इलाज कराए जात हे। अस्पताल के डॉक्टर मन ह बताइन हावे कि जवान मन के हालत अभी खतरा ले बाहिर हावे। उत्तर अबूझमाड़ क्षेत्र में जारी नक्सली मन के साथ में जो मुठभेड़ होवत हे, एमे सुरक्षा बल के दो जवान मन घायल हुए हैं, जेमन ला रायपुर के एक निजी अस्पताल में भर्ती कराए गे हे। ये जवान मन के संबंध में अस्पताल के डायरेक्टर सुनील खेमका ह बताइन कि दोनों जवान के हालत खतरा से बाहर हे और ओमन ला जोन गोली लगे गे रहिस हे, ओला ऑपरेशन करके निकाल दे गे हे। हालांकि दूसर जवान ला पत्थर से चोट में काफी ज्यादा गंभीर जख्म पैदा हो गे हे, जेला ऑपरेशन से ठीक करे में थोड़े से समय लग सकथे। एखर सेती हीरामन यादव नाम के ये जोन जवान हे, एखर फिलहाल इलाज गंभीरता के साथ में आईसीयू में भर्ती करके जारी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।